পয়সা বললে আমি এ মজা লাও কালকে প্রশান্ত যে হাত জমা করছে সরি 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 কি রান্দা কি হবে? झूठ पे झूठ झूठ पे झूठ बोलती जा रही है, शर्म नहीं आती? जिस दिन से मिली है उस दिन तक झूठ पे झूठ बोलती जा रही है। शक्ल देखो कितनी बोली। ফাটুক মাছ নাম করে কালকে মাছ টাকা আছে।